बेटा मोहन, समय कितना जल्दी बदल गया। के बात हुई बापू? बस बेटा, इस घर में खुशियां ही खुशियां थी, इब इस घर नै चलाण खातर चिंता रह जा। तू चिंता ना कर बापू, कुछ ना कुछ इंतजाम हो जावैगा। आज भी काम कोनी मिला भाई? ना, तीन चार जगह जा आया था, किते बात ना बणी। मन्नै इसा लागै है बेटा, इस मुसीबत में अपणा घर टूट नहीं जाए। जब परिवार साथ हो ना, तो कोई मुसीबत बड़ी ना होवे बाबूजी। बेटा, या बात तो ठीक कह बहू। घर में तंगी जरूर सै, पर प्यार बना रहना चाहिए बाबूजी। राम राम भाइयों। राम राम चौधरी साहब, राम राम। बैठो जी, आ जाओ। के बात, सारां के मुंह क्यूं उतरे पड़े हैं? बस चौधरी साहब, काम की चिंता रहवै सै। मुसीबत हर घर में आवै सै। पर कदे कदे हिम्मत टूट जावै चौधरी साहब। जिंदगी में दो तरह के गरीब आदमी हैं। दो तरह के? एक जिनके पास रुपया ना हो, और दूसरे जो अपने ना हो। बात तो सही कहे चौधरी। पैसा कम हो तो चल जावै सै, पर अपनापन कम हो जावै तो घर टूट जावै सै। बाबू। हाँ बेटा। मैं शहर जाण की सोचण लाग रहा सूं। शहर में? इतनी दूर? घर खातर जाणा पड़ेगा। ध्यान राखिए बेटा, मर्जी है तेरी। कितने दिन लागेंगे? इब्बे कोई बेरा ना कितने दिन लागेंगे। भाई, तेरे बिना घर सूना हो जावेगा। अरे बावले, घर छोड़ के थोड़ी जाण लाग रहा हूं मैं। मोहन बेटा, एक बात याद राखियो। जी चौधरी साहब। पेड़ जितना भी ऊंचा हो, जड़ से जुड़ा रहना जरूरी है। चौधरी साहब, मैं मेरे घर नै कदे कोनी भूलूं। पढ़ लिया करे, सारा दिन इस फोन फोन में बड़्या रहे। के सै बाबू? ठीक है बापू, चालूं मैं। अच्छा, ठीक है बेटा, ईमानदारी तै काम करिए बेटा, भगवान तेरी रक्षा करेगा। और जल्दी वापस आइयो। ठीक है छोटे भाई। सुनो, ये रुमाल रख लो। रुमाल? घर की याद आवे तो देख लियो। इतनी भावुक मत हो पागल। भावुक ना होऊं तो और के करूं? मैं जल्दी लौटूंगा। फिर फोन कोनी आया। किसी उदास हो रही हो बहू? आज फिर फोन कोनी आया बाबूजी। ये चिंता ना करे, आ जाएगा फोन तो। ऐसे कैसे चिंता ना करूं बाबूजी? छोरा जिम्मेदार सै बहू, चिंता करण की जरूरत कोनी, चिंता मन्नै भी सै। मन्ने उस पे पूरा भरोसा सै। मैं मानना हाँ। पर याद भी बहुत आवे सै। याद तो हमने भी खूब आवे है बहू, के करां? रामफल। आ जाओ चौधरी जी। जिम्मेदारी आदमी ने मजबूत भी बनावे सै और अकेलापन भी। बस भगवान उसने खुश रखे। ना, बिल्कुल, बिल्कुल, न्यूए है, आओगा मालिक की दया तै, ठीक ठाक आओगा। अरे कोई दरवाजा तो खोलो। मोहन। कैसी है तू? तेरे बिना घर सूना सूना लागे था। माफ कर दे मन्ने। भाई। किसा है तू? मैं बढ़िया। और किमे दिक्कत तो नहीं है ना मेरे पीछे तै? ना। मोहन, आन पहुंचा? हाँ, राम राम चौधरी साहब। राम राम। बैठ। लो भई, आखिर घर की मिट्टी याद आ ही गई। तो बेटा, शहर किसा था? बढ़िया था बापू, और घणा किमे सिखा गया। के? कि सबकै धोरै पीसा है, लेकिन पीसा इतना भी जरूरी ना है। आगे फिर? बड़े बड़े मकान चौधरी जी। फिर? बड़ी बड़ी महंगी महंगी गाड़ियां। फिर? लेकिन खुशी ना थी। क्यों? क्योंकि अपनापन ही ना था। यही तो जिंदगी की बड़ी सच्चाई है। बाबू, मन्नै शहर में इसे इसे लोग देखे। किसे? इतना रुपया होने के बाद में भी रात में रोवै। इतने पैसे होते हुए भी? हाँ। फिर खुशी ना है। क्योंकि पैसा आदमी नै सुविधा दे सकै है। फिर खुशी ना। खुशी तो सबके साथ बैठण में ही सै। बिल्कुल। आज मन्नै मेरे परिवार पर बहुत ज्यादा गर्व है। क्यों बाबू? क्योंकि इतनी मुश्किलां में भी मेरा परिवार टूटा नहीं। हम सारे एक दूसरे का सहारा बने रहे। यही तो परिवार की पहचान है। आज एक बात बेरा पाटी, सब तै बढ़िया पीसा ना होवै। फिर? परिवार। प्यार। विश्वास। अपनापन। और इन सब कै आगै दुनिया का सारा पीसा छोटा है। जिस घर में प्यार हो सै। जिस घर में सम्मान हो सै। जिस घर में विश्वास होवै सै। जिस घर में अपनापन होवै सै। वो घर कदे गरीब ना हो सकता। आज समझ आया, दुनिया की सबतै बड़ी दौलत पीसा ना होवै। रिश्तों की अमीरी सबसे बड़ी अमीरी सै। परिवार ही जीवन की असली दौलत सै।